नंद मुकंदन नंद के नंदन। आहा। अरे मोहन मुरली आले रे तेरे, तेरे रुकमण की चौधर चाले से, घरा कन्हैया काले रे तेरे। नंद मुकंदन नंद के नंदन। भाई मोहन मुरली आले तेरे, रुकमण की चौधर चाले, रुकमण की चौधर चाले। घरा कन्हैया काले तेरे, नंद मुकंदन नंद के नंदन। कौन से बड़े डोली मार गए? ए, ए। अरे लेण देण के दो कारण हो। कौन से? कुण सा कारण ल्याया सूं, फिर भी रुकमण के भिखारी सुण सुण के तंग पाया सूं। मन्ने गाली काढ़े, गाली काढ़े ऊत ढेड, मैं तो इस दुखड़े ने खाया सूं। 21 पीढ़ी, 21 पीढ़ी फेर आपने आज बिचासण आया सूं रे। 21 पीढ़ी फेर आपने, अरे आज बिचासण आया सूं। मैं तो भृगु जी का ए पड़पोता सूं। भृगु जी का ए पड़पोता सूं। फेर बांध लिए पाए तेरे। नंद मुकंदन नंद के नंदन। घरा कन्हैया काले तेरे। नंद के नंदन। तेरे सिर पे रुकमण टाटे, तेरे सिर पे रुकमण टाटे। या शर्म खोल री गाती की, सौ बीरां में अलग पिछण जा। अरे तिरिया नर में इमाती की। भाई तेरा हाथ में भी डोर नहीं, या बीर बावली जाति की। घर ते सुणना, गौर करना सरदारो, तेरे घर ते बाहर ना सुने बोलती, बीर मर्द पंचायती की। भाई घर ते बाहर ना सुने बोलती, बीर मर्द पंचायती की रे। घर ते बाहर ना सुने बोलती, बीर मर्द पंचायती की। तेरे सिर पर रुकमण टाटे, वे तेरे सिर पे रुकमण टाटे। इस आँखां देखे सारे तेरे। नंद मुकंदन नंद के नंदन, मोहन मुरली आले तेरे, रुकमण की चौधर चाले से, या काले रे तेरे, नंद मुकंदन। हाँ भाई। सुनिए, ये रागनी मैं आपको कृष्ण सुदामा की सुना रहा हूँ, लेकिन एक छोटी सी दौड़ आपको सुनाऊंगा पंडित नंदलाल जी द्वारा लिखित। नू समझ लेना कि कृष्ण को सुदामा समझा रहा है कि समाज में किस प्रकार से रहना चाहिए, अभिमान नहीं करना चाहिए, घरवाली भी बढ़िया होनी चाहिए। सुनिए क्या लिखा। निर्भाग जाग निंद्रा ने त्याग, तू गहरी नींद में सो मत ना। यो मानव चोला से रतन अमोला, तू भरम भूल में खो मत ना। बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना। और रंग रूप धन माया ने देख के इतना पागल हो मत ना। ये रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। क्यों? फिर आवेगो बुढ़ापो, बैरी लाग जागी दूनी लाग, पोते और पड़ोते आवे डले मार के जांगे भाग। बेटे की बहू जाड़ पिसे, या बेटा की बहू जाड़ पिसे, मौत के उड़ावे काग। और सारो कुणबो कहण लाग जा, बुढ़लिया ने भावे आग। सारो कुणबो कहण लाग जा, बुढ़लिया ने भावे आग। आदमी का कीजे के। गढ़वाल भैंस नै कितना चरा ले, वा धणी नै हीजे के। कितनी क गहरी आग बाळ ले, अड़ग मूंग को सीजे के। कितनी क बढ़िया बीन बजा ले, भैंस ढाण को रीझे के। बेशक, बेशक चौड़े में पड़्या रहे, मूसल का मेह में भीजे के। बेशक चौड़े में पड़्या रहे, मूसल का मेह में भीजे के। बेशक चौड़े में पड़्या रहे, मूसल का मेह में भीजे के। फेर हाथ लगाया बेरा पाटे वस्तु करड़ी ढीली का, तेरे घर में सिरस्यूं पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। मूसे की जब पेश चले ना, ताव बैठ जा बिल्ली का। ओ तेरी गधी थाण में, गधी थाण में मरी पड़ी रे, तू भाड़ा कर रहा दिल्ली का। तेरी गधी थाण में मरी पड़ी रे, तू भाड़ा कर रहा दिल्ली का। तेरी गधी थाण में मरी पड़ी रे, तू भाड़ा कर रहा दिल्ली का। रे नंद मुकुंद नंद के नंदन। मोहन मुरली आले रे तेरे, रुक्मण की चौधर चाले सै, घरां कन्हैया काले तेरे। रे नंद मुकुंद नंद के ये कृष्ण सुदामा की रागनी के बीच में दौड़ सी सुनाई, अगर समझ में आई हो, थोड़ी बहुत अच्छी लागी हो तो ताली बजा के आप आशीर्वाद दे दो। धन्यवाद। अंतिम कड़ी में पंडित मांगेराम जी ने रागनी का निचोड़ किया और बहुत अच्छी बात भी लिखी। न्यू मान लो, वो न्यू बोला सुदामा नु, भाई कृष्ण, अगर कोई गरीब आदमी जिसकी छोरी का ब्याह नजदीक हो, उसका मिजान नहीं हो कि भाई बढ़िया काम कर दूं छोरी के ब्याह में, लेकिन तेरे वर्गा पंचायती खड़ा होके न्यू कह दे, पैसा मैं दे दूंगा, ब्याह ढंग से कर लिए, और बाद में तेरी घरआली नाट के खड़ी हो जाए, उस बेचारे की खड़े पा धरती पाटे। ऐसा काम नहीं होना चाहिए। अंतिम कड़ी में नाश कद कद होया करे। सुनिए क्या लिखा। फेर एक धरती ते जब पाटे सै, एक धरती ते जब पाटे सै, कोई हाँ भर के नाटे सै। एक धरती तो जब पाटे, कोई थूक के चाटे सै। फेर चाहूं धरती जब पाटे, यारी में जड़ काटे सै। श्री मांगे राम, मांगे राम ये तीन भरम कोई, अरे बिरला दिल डाटे सै। मांगे राम ये तीन धर्म कोई,